रेंगना ला रेंगत हे भैया, रेंगना ला रेंगत हे। रेंगना ला रेंगत हे भैया, रेंगना ला रेंगत हे। हाँ, आज ये दुनों भाई बनही रावण के काल। हमर दाई, आज श्रीलंका म होही हाहाकार हो ना। ये श्रीलंका के होही तहस नहस ना। ये मोर दाई, श्रीलंका बचे नहीं आज तो। रावण के तो भाई ह हमन के प्लान म शामिल हावय ना। हाँ, प्लान म शामिल हावय ओ मैया, प्लान म शामिल हावय ना। मिल जाही ककरा आज पाठा, उहू खुश हावय ना। हाँ, उहू खुश हावय भैया, उहू खुश हावय ना। अउ ये दे विभीषण बताही रावण के कमजोरी। हाँ, ले चल ठीक। लेकिन तोर आवाज कइसे ढंग के आथे वो? ये मोला कहथस? सर्दी हे भाई मोला, सर्दी, ओकरे मोर आवाज असने आथे। हाँ, लेवा चला त 60 रुपया दे दो तुमन फटाक से। हाँ भाई, रुक देथन। ये दे भाई, तोर 60 रुपया गा। हाँ दीदी, ठीक हे, हाव, हाव। अउ कछु खाना रही ना, त हमन के दुकान में, हाँ। हाँ भाई, ठीक हे गा। ये दे गुरुजी, तुमन के 100। बे, बे, दार वाला, तोर फुग्गा ला कोचक कोचक के कोती गोती में फेंक फेंक के हमी चोंच फोड़बो। त तुमन उसने काबर करिहा यार? काबर कि हमन ला फुग्गा फोड़े में अति मजा आथे। कोई नहीं बिसाबे दार वाला तोर फुग्गा ला रे। ओतका फुग्गा भाई के 50 रुपया में हमन ला दे दे, घर जात हन। बाबू रे, अतका फुग्गा कम से कम 1000 ले कम के नहीं हे। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। साला एसो के दशहरा भारी सुनसान हे बे बच्चू। हाँ हो, कभू काल के गुपचुप दुकान खोल देहन बढ़िया चलही कहिके, त इहाँ ला पूरा सुन्ना हो गे हे। अबे बच्चू, मोला तो लगत हे ना, सब के सब ना नैला अउ शिवरी नारायण के ना दुर्गा देखे गे हे। एक नंबर, एक नंबर ना मस्त भव्य वाला दुर्गा पंडाल सजे हे। अउ दुर्गा विसर्जन के लास्ट दिन घलो हे आज। हाँ भाई, तेकरे सेती राजनीति ह सुन्ना हे। शिवरी नारायण में भी एकदम जब्बर वृंदावन सही प्रेम मंदिर बनाए हे ना कृष्ण अउ राधा भगवान के। अउ एती उहाँ ला मेला घलो चलत हे, तेकरे नाम से एती ह सुन्ना सुन्ना हो गे हे। करिया काका गे रिहिसे ना उहाँ ला, फुल मजा आए कहिके बतात रिहिसे। अउ दू तीन झन टूरी मन ला नंबर घलो दे के आहे काय। सब हवई कोती झिका गे हे, ओकरे नाम सेती सुन्ना हे पूरा। हाँ, ते कहत हस तो ठीक हे, लेकिन ना अभी ज्यादा टाइम घलो नहीं होए हे। जैसे जैसे बेरा होत जाही, एती भीड़ बढ़त जाही, देखबे तो बाबू रे, हमन के ठेला म अतका भीड़ होही, गुपचुप दे नहीं सकबो। अबे बच्चू, लेकिन आदमी मन एती जल्दी आतिस त तो रे। वो परसों के हमर पड़ोसी गांव के दशहरा नहीं कर रहेन, रामपुर के दशहरा में गए रहेन ना, उहाँ ले 2 किलो आलू अउ ना एक डब्बा अमली पानी बच के आए हे। अउ ओला माढ़े माढ़े आज करके 3 दिन हो जाही। अबे साले अच्छू, तवा तो महके चालू हो जाही रे। उसना मा आदमी मन जान डालही, ये मन के आलू अउ अमली पानी ह बसना गे हे कही। जान डालही बाबू रे, बसना, बसना, आज बेचत हे कहिके तत्ती पीछी। अबे तैं टेंशन मत ले, कोई नहीं जाने। सब होटल वाला मन उसनेच बेचथे बाबू रे, तैं जानथस एको दिन खाए हस ता। कतेक कन समोसा बचे रथे, देखे हस एको झन के ठेला वेला ला? सब कहाँ जाथे? हमन खाथन बिहान दिन, तिहान दिन। डरा मत तैं, टेंशन मत ले। थोड़ा से दुकान में भीड़ होन दे, तहाँ सब ला सलटा दिया जाही। हाँ, हाँ, ओकर कोई टेंशन नहीं है, कई घबे दान उसना। पिछले साल शिवरी नारायण के मेला में उससे तो बेचे नहीं जानत हस। ये कुल्फी वाले आ गया, कुल्फी वाले, ले 10 के तीन, 10 के तीन। एकदम ठंडा ठंडा कुल्फी, एकदम ठंडा ठंडा। बे, कोन हस तैं रे, एकरा कइसे ठेला लगा गे हे हमन के आगू मा? चल भाग तैं ए जगह ले। अबे ये तुमन कोन, तेला पहिली बताओ मोला। साला हो, मैं चिन्हा कर रहे का तुमन आके अपन ठेला लगा दे हा। भाग साला, ये हमन के जगह हे। ग्राम पंचायत में हमन ये जगह के पैसा पटा डारे हन। हटा दे तो कुल्फी के ठेला ला ए जगह ले। हमर कस्टमर मन रावण देखे आही ना, त ए जगह बैठ के गुपचुप खाही। ए जगह हा बहुत भीड़ होने वाला हे। ग्राम पंचायत में 1000 रुपया दे के आए ने जगह ला बुक करवाए बा। तोला ठेला लगाना हे त ओती आगू कोती जा, नहीं तो पीछू कोती जा, ए जगह मत लगा। वो सब मैं कुछ नहीं जाना। जेन जगह मैं अपन ठेला लेके चल देथा, वो जगह मोर हो जाथे। अब मोला ना काको जगह पैसा पटा के कोई जरूरत नहीं है। गुल्ली, गुल्ली ब्रांड नाम ही काफी है मोर कोनो धमकाए बा। साला गुल्ली, फोड़ दहा तोर 6 करोड़ के डुल्ली। चुपचाप निकल जाए करा ले, नहीं तो पड़ जाही किल्ली। साला धमकी कोन ला देथस तैं रे? बे ये साले छाती गुरुआ। साला बनियाई पहिन के आके जगह मर्दानगी दिखाथस छाती ला बता के। चुपचाप खिसक जाए जगह ले, मोर दिमाग ला मत संका, नहीं तो रावण के जगह में तोर ठेला ला आगी लगा दहा। एक तो दुकान अभी भीड़ होय नहीं, ऊपर से तैं आ गेस कचरा करे बोनी बट्टक टाइम। साला का कहिस बच्चू ह समझ आइस ना। चल निकल बाबू रे करा ले, जान ओती अउ अच्छा जगह हे, ओती लगा लेते हैं अपन ठेला ला। एक तो तोरो नी बिकी अउ हमू मन के बेचन नी देबे। ये वाला ठीक है, जाथा गुस्सा मत हुआ तुमन, तुमन ला तो मैं बाद में बताहा। हाँ, हाँ, बता देबे, का बताबे ता साला तैं हमन ला। बे अच्छू, हमन के ठेला चले चाहे मत, गुपचुप चाट हमन के बेचा चाहे मत, लेकिन हमन के जगह में या फिर आसपास में अउ कोनो ला दुकान लगा नहीं देवन। हाँ, हाँ, सही कहते हैं। खैर, एकरा चलही बे बच्चू, काबर कि ना, हमर गांव में रावण एक नंबर बने हे, सब देखे आही। हाँ, हाँ, तैं सही कहे। चल, ओतका टाइम ले प्याज वाला काट के रख दे रहिथन, अउ गुपचुप भी पैक कर दे रहिथन। बाद में फ्री हो जाए, फेर टाइम नहीं मिले। अउ आज तो प्लेट धोए बर गोलजा अउ बारूद घलो नहीं आए। काबर कि ओमन दोनों कोई राम लक्ष्मण बने हे। आज के रावण ला तो बारूदे ह जलाही। ये रेंगे नाला रेंगथे भैया, रेंगे नाला रेंगथे। हा रेंगे नाला रेंगथे भैया, रेंगे नाला रेंगथे। हा रेंगे नाला रेंगथे भैया, रेंगे नाला रेंगथे। हाँ, रेंगे नाला रेंगथे भैया, रेंगे नाला रेंगथे। रामे लक्ष्मण बन के भैया रावण जलाए जावत हे। हाँ, रावण जलाए जावत हे भैया, रावण जलाए जावत हे। हाथे म धरे हवय तलवार। हे मोरे आदि भवानी, हाथे म धरे हवय तलवार हो ना। हाँ, रेंगे नाला रेंगथे भैया, रेंगे नाला रेंगथे। हाँ, रेंगे नाला रेंगथे भैया, रेंगे नाला रेंगथे। हाँ, आज ये दुनों भाई बनी रावण के काल। हाँ मोर दाई, आज श्रीलंका म होही हाहाकार हो ना। ये श्रीलंका के होही तहस नहस ना। ये मोर दाई, श्रीलंका बचे नहीं आज तो। रावण के तो भाई ह हमन के प्लान म शामिल हावय ना। हाँ, प्लान म शामिल हावय ओ मैया, प्लान म शामिल हावय ना। मिल जाही ककरा आज पाठा, उहू खुश हावय ना। हाँ, उहू खुश हावय भैया, उहू खुश हावय ना। अउ ये दे विभीषण बताही रावण के कमजोरी। हाँ, बताही कमजोरी। काबर कि करे हावय ओ सीता माता के चोरी, हाँ मैया, करे हे सीता माता के चोरी। हाँ, करे हे चोरी, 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 चोरी ना। आगा, आगा, चलन जल्दी करा। तुमन एके ठन ला धर के एके ठन गाना ला कतका बेर ले लमो लमो के गावत हा। चला ना भाई, चला, अब जल्दी जाबो। दशहरा एकदम सुन्ना हो जाही, तभे जाबो त का मतलब के होही? अंधियार हो जाही, अब मोला कोनो देखेच नहीं पाही त का मतलब के? अउ जतका खाई खजाना के मन सिरा घलो जाही, मैं कछु खाए नहीं पावंव, चला ना का जल्दी। रुक जा न बाबू रे, अभी तुमन राम लक्ष्मण बने त तुमन के ऊपर एक से एक चढ़ावा आही, उहू ल तो पाबे। आज नहीं खा पा त बाजार के दिन खा नहीं पा हमर गांव के। बाबू रे, चढ़ावा आही त पैसा सब मिल बांट के लेबो। हाँ, हाँ, हाँ हो, अउ एती जादा जादा हमन ला दिहा पैसा ला। कतका बेर के हमन एक तलवार ला हाथ में धर के खड़े हन, पूरा हाथ धर दिस। आओ ना बाबू रे, ले ला। ए, कहाँ हे, कहाँ हे हमर प्रभु, कहाँ हे? हम अपन प्रभु के दर्शन करे आए हवन। राम प्यारी। ए दे हावे तो प्रभु हा, रथ में चघे हे। जा का ले जा, पूजा कर बेटा। जय हो प्रभु श्री राम की। हे मोर प्रभु, जैसे आप मन त्रेता युग म माता अहिल्या ला, जेन ह पखरा के रहिस तेला, अपन एक स्पर्श से वोला वास्तविक नारी के रूप म ले आया, उसने मोरो जीवन म कृपा करा मोर महाराज, मोर भगवान। आओ माता राम, तैं चिंता मत कर, तोरो उद्धार होही। बोलो प्रेम से जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। हाँ, फूल गे, फूल गे, सब फुग्गा मोर फूल गे। ए नोनी वो, ए दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खेलइया ना, लइका खेलत हे। ओकर खुशी के लिए तैं हा ले ले, ले ले, ले ले। ए नोनी वो, ए दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। अगर ते कतको गाना गा। आजकल के लइका मन कोई फुग्गा नहीं लेहे तोर। सब लइका मन जानथे कि फुग्गा एक कनी म फूट जाथे कहिके, फुसक जाथे कहिके। आजकल के मन पहिली सही चोदू थोड़ी ना हे तोरे सही। कोई नहीं बिसाय बाबू रे तोर फुग्गा ला, सब फुग्गा फुसक फुसक के फूट जाही, देखबे इसका। अरे त तुमन ला का हे यार, तुमन अपन धंधा ला ध्यान देवा। कोनो फुग्गा नहीं बिसाही त घाटा तुमन ला थोड़ा होही, मोला होही भाई। मोला अपन शौक के लिए बेचन देवा, तुमन ला का जाथे? अरे भाई दाल वाला, तोला अपन संगी अस कहिके समझात रहेन यार। तोर फुग्गा बेचाय चाहे मत बेचाय, हमन के का जाथे? नहीं बेचाय का फुग्गा बे। तुमन टेंशन मत लेवा। देखबे बे दाल वाला, तोर फुग्गा ला कोचक कोचक के कोती गोटी में फेंक फेंक के हमी मन फोड़बो। त तुमन उसने काबर करिहा यार? काबर कि हमन ला फुग्गा फोड़े में अति मजा आथे। कोई नहीं बिसाय बे दाल वाला तोर फुग्गा ला रे। ओतका फुग्गा भाई के 50 रुपया में हमन ला दे दे, घर जात हे। हाँ। बाबू रे, अतका फुग्गा कम से कम 1000 ले कम के नहीं हे। अउ तुमन 50 रुपया मांगत हा, भागा साला हो। ओकर ले अच्छा तो मैं लइका मन ला फ्री में बांट दिहा, कम से कम ओमन मोर नाम लिही। हमन ला काय भांटा, तैं ना फ्री में दे चाहे पैसा में दे। तोर फुग्गा तोर मन, वैसे भी आजकल के लइका मन कोनो फुग्गा बिसाने वाला नो हे। हव, हव, वैसे भी आजकल के लइका मन कोनो फुग्गा बिसाने वाला नो हे। आजकल के लइका मन गन्ना रस पीथे, गन्ना रस। देखबे बाबू, ये तो आंखी के आघू मा कतका भीड़ हो जाही हमन के दुकान ला थोकन अउ मा। आओ, आओ, देखत हा। फुग्गा ल कइसे देहस भैया? 10 रुपया वो एक ठा फुग्गा हा। कोनो ला छांट ले। देख गुड़िया, कोन ला लेबे ता? अम्मा ओ अम्मा, मैं नहीं, मैं पांच ठा फुग्गा लिहा। हाँ दीदी, दे दो पाँच ठक फुग्गा 50 रुपया के। हाँ, हाँ, दे दे गा, दे दे। ये ले वो दीदी, गुड़िया बर फुग्गा। हाँ भैया, ये ले तोर पैसा। ठीक है दीदी, ठीक है, धन्यवाद। चल बेटी, अब ओती जाके घूमबो। आवा फुग्गा ले ला फुग्गा। साला दार वाला। साला हटा तोर दुकान ले करल रे। साला तोर चक्कर में हमन के दुकान में नहीं आत हे। ओ ग्राहक मन हमन के दुकान करे से गन्ना रस पिया रिस हे। साला तोरे का दुकान लगाए तेकर वजह से हमन के ग्राहक ह बिचकत हे। भाग एकर, भाग, भाग, तोर दुकान ला हटाए का रे। मैं काबर भाग जाबे? बाबू ला महूं पैसा दे के लगाए हे, एकर दुकान सोझे नो हे। ग्राम पंचायत में पैसा पटा के आए हे, एकर दुकान लगा के, समझे? साला दार वाला, ज्यादा बहस मत कर तैं हा। चुपचाप से ए जगह ले भाग जा, नहीं तो तोला मारबो कम, फुग्गा ज्यादा फोड़बो। कैसे लगा हे गा भैया गन्ना रस ला? गा रे। मात्र 15 रुपया गिलास भर का दे, 15 रुपया। ये ले ले भैया, तीन गिलास दे गा। हाँ, भर का दे, मैं नहीं पिया, वो गन्ना रस मोला ठीक लागथे। हाँ? मोला गन्ना रस पिया ठीक असन ले लागथे, मैं अंडा रोल खा, डबल अंडा के, हाँ। आवा फुग्गा ले ला फुग्गा। 10 के एक, 20 के तीन, 10 के एक, 20 के तीन। भाई लो दे, हम फुग्गा लेबो, भर का दे। साला दार वाला, तोर मुंह बंद करके रख, हाँ। जल्दी बना रे, भर का दे मन बा, तीन गिलास के गन्ना। अबे भोभला, अभी तो खाली दू गिलास बस गन्ना रस निकले हे रे। अउ बाकी गन्ना ला तो ए ठेकला साले ह लेके आए नहीं हे। त कैसे कबो तीन गिलास दे बा? पानी मिला न बाबू रे, पानी मिला। त तीन गिलास उतर जाही नहीं लागे। वो दे वो बड़का दई, ये मन तो पानी मिलाबो कहत हे। भका भक, भका भक, पानी डाल तीन चार गिलास, चल तो चल जल्दी। पूरा नाक से रख के बाबू रे, पूरा सर्दी वाला। वाह, वो दे देखा तो रथ में राम भगवान बन के आवत हे। अब लगत हे रावण ला जला के पारी आगे। एक नंबर दिखत हे राम भगवान बने हे ते मन ह। हाँ गुरुजी, तुमन ला 50 के खवा दे, नउ खवाबो? हाँ, हाँ, नहीं लागे बाबू रे। 50 रुपया गुपचुप पैक कर देवा, तुहर मैडम नहीं आहे ना, तो ओकर बर लेके जाए लगे। हाँ हो, नहीं लेगे तुमन ला हलाल कर डारही गुरुजी। 50 के का, 100 रुपया पैक करा के लेगा का बढ़िया, त मस्त 150 रुपया हो जाही। हाँ, हाँ, ले चल पैक कर दे 100 रुपया गुपचुप। हाँ दीदी, तुमन लव एती कुछु? हाँ, कतक होइस बता गा हमन के। तुमन के होइस हे दीदी, 20 रुपया खस्ता खाए हा। हाँ, अउ 10 रुपया कचौड़ी। हाँ, 30 होगे, अउ 10 के गुपचुप, 40 होगे। अउ 10-10 के दू जगह चाट, 60 रुपया होगे। बस अतने रहिस हे ना तुमन के हा? हाँ भाई, ओतके रहिस हे गा। हाँ, ठीक हे, कुछु पैक वैक करे लेगना हे घर बा? ये नहीं लागे भैया, सबके सब दशहरा म घुमात हमर घर के मन ह, कतको कुछु लेगे नहीं लागे। हाँ, ले चल ठीक। लेकिन तोर आवाज कैसे ढंग के आथे वो? ये मोला कहथस? सर्दी हे भाई, मोला सर्दी होके मोर आवाज असने आथे। हाँ, लेवा चला त 60 रुपया दे दो तुमन फटाक से। हाँ भाई, रुक देथन। ये दे भाई, तोर 60 रुपया का। हाँ दीदी, ठीक हे, हाव, हाव। हाव, कछु खाना रही ना, त हमन के दुकान में, हाँ। हाँ भाई, ठीक हे गा। ये दे गुरुजी, तुमन के 100 रुपया के गुपचुप ह पैक होगे। हाँ, 150 रुपया तोर फोन पे कर डारे ना बाबू रे, चेक कर लेबे। हाँ, हाँ, नहीं लागे गुरुजी, नहीं आए होही ना, त तगादा चल देबो गा। ये वो दे, राम भगवान मन आथे। दा, दा, बारूद अउ गोल्डी तो भारी स्वैग के साथ आथे। लगथे एकरा ले ठेला ला अब जतको जल्दी हटाए बर लागही। काबर कि रावण के अब दहन करही ए मन ह। हाँ, रेंगे ना ला रेंगथे भैया, रेंगे ना ला रेंगथे। हाँ, रेंगे ना ला रेंगथे भैया, रेंगे ना ला रेंगथे। हाँ, लुटी ला धरे हवय सुलगा के, काबर कि हाँ भैया, रावण के होई दहन ना। हाँ भैया, रावण के होई दहन अब तो ना। ए दाई, रावण के होई दहन अब तो ना। ए दाई, रावण के होई दहन अब तो ना। हाँ भैया, रावण के होई दहन अब तो ना। हाँ भैया, रावण के होई दहन अब तो ना। हाँ बाबू रे, अब वो जलत लकड़ी ला वही करा पका के सब के सब ओकरा ल भागा। ये तीर तिखार में कोई नहीं रहना है, सब के सब अपन ठेला ल तिरिया लेवा। बोला राजा रामचंद्र की जय। बोल बजरंग बली की जय। चल, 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 भाग रे बारूद।